डेनमार्कय् छपु न्यँकं बाखं ज्वनाबी। बाखंया नां खः भाजंया करामत। बाखं भाय् ह्यूम्ह नरेशवीर शाक्य। बाखं थथे दु। डेनमार्कय् छगू गामय् बुरिम्ह मिसा छम्ह दु। व तसकं हे गरिब। वया काय्म्ह छम्ह दु, बुँज्या यायेत बुँ मरु। छेँय् लय्नातःम्ह छम्ह सानं बांलाक नसा नये मखंगुलिं कम जक दुरु बी। सानं गंसि सां बीगु दुरु त्वनेत मगाः, उकिं इमिसं दुरु मी नं मफु। इमि न्ह्याबलें पसलं थिंकाः सामान कयाः हयेमाः। इमिगु जीवन उकथं न्ह्यानाच्वन। छन्हु इमिसं थिंकाः सामान कयाः हइगु पसःया साहु वयाः याकनं दां पुलेत ताकेत याः वल। छवाःया दुने दां मपुल धाःसा इपिं च्वनाच्वंगु छेँ नं थःम्हं कायेगु ख्याच्वः बियावन। मांम्हेसिं तसकं नुगः ख्वल। थः काय्‌यात सःताः धाल, स्व बाबु, छ शहरय् वनाः थ्व सा मियाः वा। सां बांलाक दुरु नं मब्यू, सा मियाः वःगु ध्यबां झीसं साहु पुलाबी। काय्‌म्हं मांया खँ न्यनाः बजारय् वनाः सा मीत तयार जुल। बजारय् सा सुनानं मन्याः। गंसिम्ह सा, सुनानं भाः गुलि धकाः नं न्यं मवः। बजार सुनसान जुइवं छेँय् लिहां वनाच्वंगु इलय् वं मनू छम्ह नापलात। मनुखं काय्‌म्हेसिके न्यन, गन वनेत्यनागु बाबु? काय्‌म्हेस्यां व मनूयात फुक्कं खँ कन। अले सुनानं सा न्याः मवःगुलिं छेँय् लिहां वनेत्यनागु खँ कन। थ्व सा जितः बीगु खः ला? थुकी ध्यबा वःसा बी। जिके ध्यबा ला मरु, तर थ्व भाजं छपाः दु, जिं छन्त थ्व भाजं बी, थुकी पलेसा जितः थ्व सा ब्यु। तर थ्व सा मियाः मामं ध्यबा ज्वनाः वा धाःगु, अले व ध्यबां साहु पुले मानि धाःगु। थ्व जादुया भाजं खः, थ्व भाजं तसकं ज्या वः। थ्व भाजं मिं च्याकाः भुतुलिइ देछुना ब्यु, अले छन्त छु माल धकाः वं न्यनी, व हे छन्त भाजनं बी धकाः धाल। थ्व खँ न्यनाः काय्‌म्हेस्यां ज्यू धाल। व मनूयात सा बियाः भाजं ज्वनाः काय्‌म्ह छेँय् लिहां वल। मांयात फुक्कं खँ कन, तर मांम्ह तसकं तं चाल। गपाय्‌सकं ह्वाज्याःम्ह मनू छ। अपाय्‌धिकःम्ह सा बियाः थज्याःगु थ्वपुगु भाजं ज्वनाः वयेगु ला? व मनुखं काय्‌याके सा ठगे यानाः यंकल धकाः काय्‌म्हेसित दानं दाल। तर काय्‌म्हेसिया धाःसा व मनुखं धाःगु खँय् विश्वास दयाच्वन। उकिं थः हे वनाः भाजं भुतुलिइ देछुत, अले मि क्वय् च्याकल। मिजलं भाजं क्वाना वयेवं भाजनं छगू अजू चायापुगु सः पिहां वल। खिं खिं भा, जि वनेत्यल। गन वनेत्यनागु, गन वनेत्यल धइगु? काय्‌म्हेस्यां न्यन। छिमित साः साःगु नसा माः वनेत्यल। थुलि धयाः व भाजं अनं गायब जुल। भचा जाय्‌काः व भाजं हाकनं मि द्यःने खनेदत। तर थ्व पालय् व भाजं जाय्‌क किसिम किसिमया नसा ज्वलं जायाच्वन। मां व काय् निम्हं जानाः व हे भाजनं नयेगु लिकाकां प्वाः जाय्‌क नल, अले याउँक द्यन। तर भचा जाय्‌काः मांम्ह हाकनं हाला हल, थौं ला भाजनं खाना नकल, तर कन्हय् छु नयेगु, सुनां नकीगु, कन्हय् छु जुइगु खः? थ्व खँ न्यनाः भाजनं हाकनं सः पिल। खिं खिं, जि वनेत्यल। गन वनेत्यल धइगु? काय्‌म्हेस्यां हाकनं न्यन। छिमि साहुया पुतुलिइ। थुलि धयाः व हाकनं गायब जुल। भचा जाय्‌काः भाजं हाकनं खनेदुबलय् इमिसं भाजं जाय्‌क परिकारं जायाच्वंगु खन। मां काय् मिलय् जुयाः भाजं दुने च्वंगु फुक्कं परिकार लिकयाः दराजय् स्वथन। निम्हय्‌सियां लय्‌लय्‌तातां भाजनं पुरी, तरकारी, हलुवा लिकयाच्वन। भचा जाय्‌काः मांम्ह लय्‌तायाः धाल, का, आः छवाः तक झी छु नयेगु धइगु झीत मन्त। छवाःया निंतिं नयेगु गात। आः थ्व भ्वाथःगु वसः नं हिला छ्वये दुसा गुलि बांलाइ। थुलि धायेवं हे भाजं हाकनं गायब जुल। भाजं खनेदय्‌कः वःबलय् भाजं जाय्‌क बांबांलाःगु वसतं जायाच्वन। काय् व मांम्ह निम्हय्‌सियां न्हून्हूगु वसतं पुन। न्हूगु वसः पूबलय् ला काय्‌म्ह धात्थें राजकुमार थें च्वन। मांम्ह नं न्हून्हूगु वसः व तिसा पुने दयाः मन चंचं धाय्‌काच्वन। अचानक हे थःपिनिगु गरिबी चिलावंगु खनाः मां व काय् निम्हं लय्‌ताल। आः छु याये धकाः बिचाः यानाच्वंगु इलय् इमि साहु पुले मानिगु खँ झस्स लुमन। आः साहुया त्यासि नं पुले हे माल धकाः बिचाः यानाच्वंगु इलय् भाजं नं हाकनं खिं खिं, जि वनेत्यल धकाः न्हिला हल। आः छ गन वनेत्यनागु? मांम्हेस्यां न्यन। आः व हे साहुया धुकुतिइ वनाः वइके दुगु फुक्क धन सम्पत्ति कयाः हयेगु। थुलि धयाः भाजं हाकनं अनं गायब जुल। ताउत जाय्‌काः नं भाजं उजुं सुजुं खनेदय्‌कः मवःगुलिं मां काय् निम्हय्‌सियां मन ख्यंसे च्वन। आय् वयाः भुतुलिइ जक स्वयाच्वन, तर भुतू द्यःने भाजं खने मरु। आः भाजं लिहां मवल धाःसा छु याये धकाः साहुनं थःपिनिगु छेँ लाका काइ धकाः चिन्ता यानाच्वंगु इलय् भुतूया द्यःने भाजं खनेदय्‌कः वल। मां व काय् लय्‌लय्‌तायां भाजं दुने स्वल। अन जाय्‌क नोट प्वाँय् प्वाँय् खंबलय् इपिं इपां थिपां मदय्‌क लय्‌ताल। भाजनं नोट लिकयाः ल्याः खानाच्वन। उबलय् गनं गन छम्ह मनू चिल्लाय् चिल्लाय् दनाहःगु सः तयादयाच्वन। बांलाक सः न्यंबलय् व ला साहुया सः जुयाच्वन। तर साहु धाःसा गनं खने मरु, वइगु सः जक ताय्‌दयाच्वन। प्यखेरं चाःहुलाः स्वःबलय् साहु ला भौप्वालय् तक्यनाः दुहां नं वने मफु, पिहां नं वने मफय्‌क कानाच्वन खनी। व अन भौप्वालय् कानाच्वंगुलिं व अथे हालाच्वंगु खनी। वास्तवय् जूगु छु जुयाच्वन धाःसा, भाजनं धुकुतिइ च्वंगु धिबा मुनाच्वंगु इलय् व साहु नं खंगु जुयाच्वन। भाजं दुने थःगु फुक्क सम्पत्ति स्वचकाः भाजं ब्वयावनेत्यंगु इलय् साहुनं तिंन्हुयाः भाजं ज्वंगु जुयाच्वन। अले भाजं लिसे हे साहु नं तक्यना वःगु जुयाच्वन। भौप्वालं भाजं ला सुत्त दुहां वल, तर ग्वाराम्ह साहु धाःसा भौप्वालय् मन्यनाः अन हे कानाच्वंगु जुयाच्वन। ग्वाहालि, ग्वाहालि, जितः बचय् या, जितः बचय् या, जितः थनं लिकयाब्यु धकाः साहु चाहिँ चिल्लाय् चिल्लाय् दनाः हालाच्वन। अहो, साहुजी ला, साहुजी छाय् ला आकनं धकाः मांम्हेस्यां न्यन। लिसः फुक्कं लिपा धाये, न्हापां जितः थनं निं लिकयाब्यु। साहुनं ल्हाः बिन्ति यानाः धाल। छन्त छाय् लिकयाव? छं जिमित न्हापा सास्ती यानागु ल्वःमन ला? काय्म्हेस्यां धाल। ल्वःमं मजू, ल्वःमं मजू, जितः क्षमा या, बरु छंगु त्यासा फुक्कं माफ जुल, जितः थनं क्वकयाब्यु धकाः साहुनं धाल। त्यासा फुक्कं माफ धाःबलय् मांम्हं साहुयात भौपलं लिकयाबीत न्ह्यचिल, तर काय्म्ह मानय् मजू, काय्म्हं प्वनाबिल। उलि जक दया मगाः, मेगु छु बी फु धा धकाः काय्म्हं धाल। का जिगु फुक्कं धन सम्पत्ति छन्त बी धकाः साहुनं धाल। उलि नं मगाः, हाकनं काय्म्हं धाल। का अय्सा जिमि म्ह्याय् नं छन्त बी धकाः धाल। जितः थनं जक बचय् यानाब्यु धकाः हानं चाहिँ नि करजोर बिन्ति यात। थुलि वचन न्यनाः मां काय् जानाः साहुयात भौपालं लिकयाः क्वकयाबिल। अले बचंकथं थः म्ह्याय् नं ब्याहा यानाबिल। ब्याहा भ्वजय् भाजनं अनेक साःसाःगु खाना जुरय् यानाः सकसितं नकल। गुबलें नये मखंगु खाना नये दयाः ब्याहा भ्वजय् वःपिं नं सकलें लय्‌लय्‌ताल। भ्वय् सिधय्‌काः भाजं अनं अचानक गायब जुल। मां व काय्‌नं भाजंया गुण न्ह्याबलें लुमंकाच्वन। बाखं क्वचाल।